कि जमले माही जावणो, और जागे रावळ माँ। रूपा गुरु सूं अर्ज करे, हे गुरु म्हारे सामी भाळ। तो जिस समय बाप वायक रूपादे जी को बुलाने के लिए आए, क्या बात हुई? कहा, हे वायक आया वो गुरुदेव राय रूपा जमले पधारो रे। हाँ। हे वायक आया वो गुरुदेव राय रूपा जमले पधारो रे। हाँ, हे रूपा बाई जमले पधारो रे। हाँ, अरे केम करे ने गुरु आवों रे, नुगरो रावळ माल जागे रे। हाँ, हे नुगरो रावळ माल जागे ओ जी। आ जाओ, आ जाओ। हे निंद्रा मंगावो हारा हेर री रे, ढोले सांपड़ला पोढ़ावो रे। हाँ, हे ढोले सांपड़ला पोढ़ावो हो जी। हे अतरो करे ने रूपा हालिया रे, आया लिखियो रे दरबारा हो जी। हे आया रिखियो रे दरबारा हो जी। हे वायक आया वो गुरुदेव राय रूपा जमले पधारो रे। हाँ, हे रूपा बाई जमले पधारो हो जी। हे सबरे संतों ने राम राम जी वो म्हारा गुरु ने घणी घणी खम्मा रे। हाँ, हे म्हारा गुरु ने घणी घणी खम्मा वो जी। अरे हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, म्हारी मोजड़ियों हेरोणी रे। हाँ, हे म्हारी मोजड़िया हेराणी ओ जी। जिस समय रानी रूपादे जी जमे में गए, पीछे रावल मालदे जी को पता लग गया कि रानी रूपादे जी जमे में जागरण में गए हैं, क्योंकि क्योंकि रावल मालदे जी को इस बात ये अच्छा नहीं लगता था कि रानी रूपादे जी कोई जम्मे जागरण में जाए। तो इधर से जब रानी रूपादे जी बाहर आए तो उनको पता चला कि उनकी जो मोजड़ी थी वो उस स्थान पर नहीं थी। तो रानी को पता लग गया कि ये बात रावल मालदे जी तक पहुंच गई है। अब उनको महल वापस पधारना। रानी रूपादे जी ने कहा कि शहर की जितनी भी बत्तियां हैं सारी बंद करवा दो, और वहां से रवाना हुए महल की ओर। एक सांकड़ी गली ही छोटी। रानी जी देख्यो कि इण गली में जाऊं कोई देखे नी। अठीनूं रावल मालदे जी घोड़े माथे चढ़ियोड़ा और सामी आ रिया है और कई बात बणी है, बोले, अरे सांकड़ी सेरी में, ए सांकड़ी सेरी में हम आविया ए राणी, ऊ बेला हित ग्या ता रे। हाँ, ए राणी ऊ बेला हित ग्या ता रे। हाँ, ए हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, आपरे फूल बीणवा ग्या ता रे। हाँ, ए आपरे फूल बीणवा ग्या ता रे। हाँ। अरे रावल मालदे जी बोलिया रे राणी, फूल कठा सूं लाया रे। हाँ, हे राणी फूल कठा सूं लाया रे। हाँ, ये पहली बाड़ी नर रे डूंगर रे, दूजी बैकुंठा रे माई रे। हाँ, ये दूजी बैकुंठा रे माई रे। हाँ, ये तीजी बाड़ी सारा शहर री रे, चौथी सरगा रे माई रे। हाँ, ये चौथी सरगा रे माई रे। हाँ। रावल मालदे जी ने पूछा कि हे राणी, इतनी रात री, अधरात रा कुबेड़ा आप है फूल कौन सा बाग मूं लाया, कौन सा बगीचा मूं लाया? राणी रूपादे जी बोलिया कि पहली बाड़ी दर रे डूंगरे, दूजी बैकुंठा रे माई, तीजी बाड़ी सारा शहर री, चौथी सरगा रे माई। राणी रूपादे जी ने पूछ्यो कि रावल मालदे जी बोलिया, राणी पंथड़लो बताओ, आपरो पंथ कई है बताओ। उण समय राणी रूपादे जी रावल मालदे जी ने कह्यो कि पतिदेव, मारो पंथ तो बताऊं, लेकिन पहली चार काम आपने करना पड़ी, जो बड़ा कठिन है। रावल मालदे जी पूछ्यो कि वे चार काम है कौन सा, आप बताओ। उण समय राणी रूपादे जी रावल मालदे जी ने कह्यो कि पतिदेव, वे चार काम करना हो और मैं मारो पंथ है वो आपने बता दूं। बोले, अरे पहली मारो, हे पहली मारो मोबी डीकरो रे, दूजो हंसा वाळो घोड़ो रे। हाँ, ए दूजो हंसा वाळो घोड़ो रे। हाँ, अरे तीजो मारो गऊ रो बाछड़ो रे, चौथी चंद्रावळ रोणी रे। हाँ, ए चौथी चंद्रावळ रोणी रे। हाँ, अरे अतरो करे ने अरो आवजो रे, पछे पंथड़लो बतावूं रे। हाँ, ए पछे पंथड़लो बतावूं रे। हाँ। रूपा बोलिया रे, मारे साधुड़ा रो अमरापुर में वासो रे। हाँ, हे मारे संतां रो अमरापुर में वासो रे। हाँ, अरे वायकिया आवो गुरुदेव रे, राणी जमले पधारो रे। हाँ, ओ राणी जमले पधारो रे। हाँ, हे रूपा बाई जमले पधारो रे। हाँ, हे रूपा जमले पधारो रे। बोलिए अजमल घर अवतार की जय हो।